ଶୁଣି ଜରାସନ୍ଧ ଧନୁଶରକୁ ଥୋଇଲା, ବାହାନାଦ କରି କେଶୀ ଛାମୁରେ ମିଳିଲା। କେଶୀ ବୋଇଲା ଯେ ଆମ୍ଭେ ଉଭା ହୋଇଥିବୁ, କର ଚରଣ ହିଁ କିଛି ଆମ୍ଭେ ନ ଚାଳିବୁ। ତୁମ୍ଭର ଇଚ୍ଛା ଯେ ମନ୍ତ ପାର ତୁମ୍ଭେ ଲାଗ, ଆମ୍ଭେ ଯେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ କିଛି ନ ବୋଲିବୁ ଆଗ। ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ଯେବେ ନ ପାରିବ ଜିଣି, କର୍ମ ଆଦରି ରହିବ ବୀର ଶିରୋମଣି। ଏହା କହି କେଶୀ ବୀର ତଳେ ହେଲା ଉଭା, ଅତି ବଡ଼ ତରୁବର ଦିଶେ ଯେହ୍ନେ ଶୋଭା। କୋପ ଭରେ ଜରାସନ୍ଧ ଗୁରୁ ତାପ ପାଇ, ବଜ୍ର ସମ ବିଧାୟକ ମାଇଲାନି ଠାଇ। ଶରତ କାଳେ ଯେ ସନେ ମେଘ ଘଡ଼ଘଡ଼ି, ଗିରିବର ଉପରେ କି ଗିରିବର ପଡ଼ି। ପୁଣ ବଜ୍ର ସମ ବିଧା ମାରେ କୋପ ଭରେ, ହୁଙ୍କାର ନାଦ କରିଣ ଧରେ ଦୁଇ କରେ। ଅନେକ ଛନ୍ଦ ଜାଣଇ ସେହି ମାଇଲ ବନ୍ଧ, 36 ବିନ୍ଧାଣ ପୁଣି 64 ବନ୍ଧ। ଅନେକ ସଂଗ୍ରାମ କଲା ଜରା ମହାବଳୀ, ତିଳେ ମାତ୍ର କେଶୀ କି ଯେ ନ ପାରିଲା ଚାଳି। ବୃକ୍ଷ ଉପରକୁ ଯେହ୍ନେ ଉଠଇ ମର୍କଟ, ଶ୍ରମ ପାଇ ଜରାସନ୍ଧ ସୁଖେ କଣ୍ଠ ତଟ। ଶରୀରୁ ତା ଶ୍ରମ ଝାଳ ବହେ ନିରନ୍ତର, ମହାତେଜର ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ଇ ପ୍ରଖର। ଅପାର ପ୍ରକାରେ ତାକୁ ନ ପାରିଲା ଜିଣି, କର ଯୋଡ଼ି କହେ ଜରାସନ୍ଧ ନୃପମଣି। କେବଣ ଦେବତା ତୁମ୍ଭେ କପଟେ ଅଇଲ, ରାଜାଙ୍କର ଦର୍ପେ ଗଞ୍ଜି ଦିଗ ବିଜେ କଲ। ମୋହ ଭଳି ରାଜା ଜିଣି ନ ପାରିଲି ବଳେ, ଆଉ କିଏ ଜିଣିବ ବା ଏ ମହିମଣ୍ଡଳେ। ଏତେ ବୋଲି ତୁନି ହୋଇ ନୃପତି ରହିଲା, ଆକର୍ଷଣ କେଶୀ ଜରାସନ୍ଧକୁ ଧଇଲା। ଯେସନେ ଚୋରକୁ ଶାସ୍ତି ଦିଏ କଟୁଆଳ, କଂସର ଛାମୁକୁ ଘେନି ଗଲା ମହାବଳ। ଖଣ୍ଡେ ଦୂର ଯାଇ ସେହି ରହିଲା ନିକଟେ, ବାମ କରେ କେଶ ତାର ଧରି ଅଛି ଆଣ୍ଟେ। ଦେଖି କଂସାସୁର ତାକୁ ନିରେଖି ଚାହିଁଲା, ଛାମୁକୁ ଆଣ ବୋଲି ଶ୍ରୀ ମୁଖେ ଆଜ୍ଞା ଦେଲା। କଂସ ବୋଲେ କେଶୀ ଏହି କାହିଁର ନରେନ୍ଦ୍ର, କେଶୀ ବୋଇଲା ଏ ପରା ରାଜା ଜରାସନ୍ଧ। ମହାଘୋର ସଂଗ୍ରାମ ଏ ଆମ୍ଭ ସଙ୍ଗେ କଲା, ପାତ୍ର ଅମାତ୍ୟ ଥାଉଁ ଏ ଆପଣ ଯୁଝିଲା। ଅତି ଦୁର୍ଦ୍ଦଣ୍ଡ ଏ ରାଜା ରାଜାଙ୍କ ବଇରି, ଆଜ୍ଞା ଦେଲେ ଏହାକୁ ମୁଁ ପକାଇବି ମାରି। ନୋହିଲେ ଏହାକୁ ଆମ୍ଭ ସଙ୍ଗେ ଯିବା ଘେନି, ମଥୁରା କଟକେ ବଳି ଦେବା କାତ୍ୟାୟିନୀ। ଏହା ଯୋଗୁଁ ରାଜାଙ୍କର ରାଜ୍ୟ ନାଶ ଗଲା, ଅନେକ ରାଜାଙ୍କୁ ଏହି କପଟେ ମାଇଲା। ଯାହା ସେ ଅର୍ଜିଲା ତାହା ଆପେ ଭୋଗ କରୁ, ଦ୍ରୋହ କର୍ମ କଲା ବନ୍ଦୀ ପଡ଼ି ଏବେ ମରୁ। କଂସ ରାଜା ବୋଲେ ୟାକୁ ରଥ ତଳେ ବାନ୍ଧ, ଆମ୍ଭ ପାଦ ତଳେ ଥାଉ ଏହି ଜରାସନ୍ଧ। ଆଜ୍ଞା ପ୍ରମାଣରେ କେଶୀ ଧାତିକାରେ ଗଲା, ରଥ ତଳେ ନେଇ ଜରାସନ୍ଧକୁ ବାନ୍ଧିଲା। ମଗଧ ଦେଶର ସୈନ୍ୟ ପଳାଇଲେ ଡରେ, କଂସ ଆଜ୍ଞାରେ ରହିଲେ ଯାଇ ଯେଝା ଘରେ। କେଶୀ ବୋଇଲାରେ ତୁମ୍ଭେ କେଣିକି ନ ଯାଅ, ଆମ୍ଭ ରାଜ୍ୟ ହୋଇଲାରେ ସୁସ୍ଥ ହୋଇଥାଅ। ଏତେ କହି ସମଦଣ୍ଡ ଦେଲା କଚଳାଇ, 60 ଯୋଜନେ ସୈନ୍ୟ ରହିଲେ କଯାଇ। ସରସ୍ୱତୀ ତୀରେ ଗନ୍ଧ ମାର୍ଦ୍ଦନ ପର୍ବତ, ଅଷ୍ଟବସୁ ଗନ୍ଧର୍ବେ ଯେ ହେଲେ ତହିଁ ଜାତ। ସୁଗମ ନାମେ ଯେ ବନ ପର୍ବତର ତଳେ, ବିଦ୍ୟାଧର ମାନଙ୍କର କ୍ରୀଡ଼ା ରାତ୍ରି କାଳେ। ଅପୂର୍ବ ପଦାର୍ଥ ତହିଁ ପଟାନ୍ତର ନାହିଁ, ନାନାଦି ବିଦ୍ୟା ଔଷଧି ଅଛି ତହିଁ ରହି। ଲୋମସ ମହାଋଷିଙ୍କ ଅଟଇ ଆଶ୍ରମ, ଲିଙ୍ଗେକ ଅଛି ଗନ୍ଧର୍ବେଶ୍ୱର ତାଙ୍କ ନାମ। ପର୍ବତରୁ ଝରି ଶିଳେ ପଡ଼େ ପୁଷ୍ପ ଜଳ, ଅମୃତ ସମାନ ସ୍ୱାଦୁ ସୁଗନ୍ଧ ଶୀତଳ। ସେହି ପର୍ବତକୁ କଂସ ବେଗେ ଗଲା ଉଠି, ନମସ୍କାର କଲା ଋଷି ପାଦେ ଦେଇ ଦୃଷ୍ଟି।
चरण पखाली घेनी सुबासित नीर निस्तरिली बोली सिरे लगाइला कर अष्टमल आदि करी सबु जदुबीरे मुनि को जे नमस्कार कले जे जाहारे अनेक पूजा कला से कंस नरपति महामंत्र पढ़ी मुनि कल्याण करती कपाळे विभूति देले झुलीरु से काढ़ी कृष्णाजी न छाई देले बसिबाकू माड़ी कंदमूल आनी मुनि आगे कुढ़ाइले आगे उभा होई मुनि कृतांजलि हेले कंस बोलई बसिबा हेउ मुनि बेगे हानि लाभ कथा हेले कह मते तेबे मुनि बोइले राजा हे तुम्भर प्रसादे काहाकू ही डर भय नाही मोर हादे आउ कथाए मागिबू राजा आंभे जाहा सत्य कर देव तुम्भे आंब को जे ताहा क्षत्रिंकर धर्म सिना एसन स्वभाव हारिबा जिणी बारण पाइले करिब शरण पशिबा जन न मारिब रखी विप्रदान मागिले ता न देव उपेक्षी क्षत्रि होई न करिब जेबे निज कर्म घोर नरके पड़िब नाश जीव धर्म आंभे ऋषि माने अटु ब्रह्मपुत्र नाती तो बाहु बळे काहाकू आंभर जे भीति युद्ध करिबाकू नहु आंभे शस्त्रधारी दानवे मागिबू देव तू नास्ति न करी कंस बोइला मुनि हे माग धाती कारे केते कटाळ करुछ देबू ता सतरे जाहा मागिब मु ताहा देबी एही क्षणी ए मोहर सत्य सत्य निराधार बाणी तुम्भ भଳି ऋषि जेबे कल दाने इच्छा देव इ अवश्य पूर्ण करी मन वांछा यद्यपि हे महामुनि जीवन मागिबू अवश्य शिर कमल आदि देवी सबु मुनि बोइले देबाकू अछि जेबे सध जरासंध नृपति की न कर तू बध दोष अपराध क्षमा करिबू एहार बंदे मुकुड़ाई छाड़ी दियो दंड धर सबु राजांक उपरे ए मौड़मणि नवखंड महिरे के न पारिले जिणी तुम्भे काल नेमि जात हेल रवि तले जिणी लये जरासंध राजा भुज बळे ए नवखंड महिरे छंती जेते राजा समस्ते करंती आसी एहा पाद पूजा एबे तुम्भे एहा कुजे किंचित जिणिल प्राणे न मारिण बांधी एहा कु आनिल एहार जे बड़ भाग्य देखा हेला मोर छाड़ी देबू मागु अछि तोते एही बर एड़े बड़ राजा गोटा पाइलाणी दुख तुम्भर होई थाउ ए समय करख आबर कथाए आंभे कहिबू तो आगे अश्व गोटिए तू आग मेल मही भागे तारकासुर ए विधि दिग विजे कला स्वर्ग मंच पाताल को हेलेण जीतिला देवदानव मानव जिणिला से रणे दिगपाळे सेवा कले ताहार चरणे लंका अधिपति पूर्वे रावण दैत्य दिग विहरण कला से विश्रवासुत डरे सकल देवता हेले तार बस त्रेता जुगरे श्रीराम बाणे गला नाश श्रीरामर ब्रह्मस्वरे मला दश शिर दिग विजे करिबार एमंत विचार तुम्भे द्वापर जुगे दिग विजे कल यथा विधि पूर्व परी अश्व मेलिल आगे अश्व पछे पछे थिब जे गोड़ाई जे अश्व धरिब ताकू मारी बटी जाई श्वेतवर्ण सिंधु जाति होइब ए घोड़ा एमंत अश्व गोटिए हेब तुम्भ लोड़ा मुकुट तासिरे बांधी सुबेश कराई नवरत्न कंठमाळ गଳାରେ लंबाई विश्वास सेवक ताकू नेइथिब आगे सकल सेवक थिबे तार संगे संगे से अश्वगोटी धरिब जेहु बड़ करी प्राणे नाश करिब जे तुम्भर बैरी
आउ कथाए कहबा एबे शुण ताहा आंभ कथा प्रतिपाली थिबु नर नाहा पवित्र पाट बंशीए जरा नरपति बेनी दुहिताए हार पद्मिनी जे जाति हेति प्रहेति बोली जे से दुहिंक नाम अपूर्व रूपवती से दुहे अनुपम से बेनी कन्या करिबा तुम्भंकु जे विभा चंद्र रोहिणी पराय दिशी बना शोभा कपिला सापे गौरी देवी महासती मानव देह घेनिण मंचे उत्पत्ति तेस नये काम देव प्रिया रति नारी काल नेमी रूपे तुम्भे थिल अवतरी एबे कंस रूपे तुम्भे जन्म होइल जरासंध दुही तांक रूप को घटिल तुम्भे तांक पति बिनु आन केही नाही जतने विधाता एहा गढ़िछि घटाई आबर विशेष जरासंध महाराजा भृत्यपणे खटिथिब देइण तनुजा दैवेत शुभ जोगे आसी हेली भेट भोजवंश नृपतिर तुम्भे आद्य पट इंदुमती महासती अटे तुम्भ माता पद्मकेशर राजार अटई दुहिता उग्रसेन नृपतिर तुम्भे ज्येष्ठ सुत मथुरा राजे धराई अछ पाट छत्र तुम्भे अजा गुरु अटे जजाति जे राजा वंशिक अति पवित्र सेहि पुण्य तेजा ए जरासंध केसरी वंश शिरोमणि विवाह कराइबु आंभे थाई तही पुणी जत्ने मणाई कहिले नृपमणि शुण कन्या विवाह हेले शोभा दिशिब द्विगुण अनेक मते कंसकु कही महामुनि अष्टमल्ल मुख चाहि कंस हेला तुनी अष्टमल्ल बोइले भो राजन शुणिबा जरासंध नृपतिर दोष उपेक्षिबा सत्य कराई मागिले मुनि राजा दान एक थान कले नाश जीव सबु पुण्य आबर विशेष सेहि देव जेबे कन्या ए राजार दोष तुम्भे करिब ना क्षमा भोदेव नेई मुनि की जरासंध देवा कन्या बेनी आणी मुनि कराइबे विभा कंस बोले केसी तू हो जरासंध निय रज्जु फिटाई मुनिर पासे नेई दिय कंस आज्ञा पर माणे जरा अणाइले लोमस मुनि गोचरे नेई समर्पिले बंदीरु मुकुल हेला जरासंध राजा मुनि पाद तले पड़ी कला पाद पूजा कंस को जे नमस्कार करी उभागे मुनि बोइले दुहिता राजा आण बेगे दूत पठाई कन्या को अणाई नृपणी सुबेश करी संगरे मुदुसुली घेनी कन्याक रूपे हांदोला पाउअछि शोभा देखी कंसर बढ़िला काम देव प्रभा मुनि बोइले शुण तू मगध नृपति पिता दत्त कन्या पुणी राज दत्त पृथ्वी गुरु दत्त मंत्र जान भाग्य दत्त धन पृथ्वी दत्त शस्य सेना ज्ञान दत्त मन जुकते दुहिता तुम्भे करिछ जन्म कन्यादान कले हेब जस पुण्य धर्म सुपात्रे सुकन्यादान कर मान तेजी मो कथा गोटी अन्यथा न कर तू हेजी शुणी जरासंध राजा संतोष होइला विभार जोगाड़ मान सबु अणाइला सरस्वती नदी तीरे रचिले मंडुआ सुवर्ण बेदी उपरे टांगिले चांदुआ माणिक्य मुकुता खंजा बई दुर्ज झरा नेत पाट सिंधुआ जे उड़े केरा केरा रंग सुलक बालिया ध्वजा पंती पंती नील मेघरे बिजुली प्राय झटकंती जरासंध नृपति की अपूर्व की अबा छयानई सहस्र राजा बसी कले सभा शुद्ध सुवर्ण कलश लक्षे तह झड़ी नाना रत्नर पितुला अछि भଳି भଳି जरासंधर 23 खौहिणी बळ
कन्या विवाह काले आसी मिलिले सकल छणाणई शस्त्र राजा सैन्य जेते थिले विवाहर समय जानी समस्ते अइले रथ गज अश्व केते कलणा न जाई पदातिक सैन्य बल के पारिब कही निरते रांधुअछंती रही सुपकारे अन्न व्यंजन दियंती जाची जे जाहारे भुंजी संतोष हुअंती तही सर्वजन आचमन करी पुणी बसंती आस्थान मंगल उत्सव जरा संध जे करई ढोल दमा बिजी घोष महुरी बाजई अप्रमित बाजणारे वीर तुर नादे गगन उछुळु अछि घोर तर शब्दे बंदापना करंती जे सात दीप घेनी मंगल गीत गावंती अहिय कामिनी बर कन्या बसाइले बेदीरे से मुनि 10 सहस्र विप्र उच्चे कले वेद ध्वनि उच्चारंती देश काल वाक्य द्विज मेले गोत्र पालटई राजा हस्तकु जोड़िले शंखे भरी जल तीळ देले यौतुक दुई कूल आनंदरे होइले उत्सुक कोटी एक अश्व देले बेनी कोटी हस्ती 4 कोटी अश्वारोही कोटिए पदाती लक्षे श्वेत छत्र पाट छत्र आदि करी कोटी पाणी द्रव्य देई निहुड़िले बारी 10 सहस्र परिबारी हेले नवजुबा एक एक कामिनी जे एकु एक शोभा दंड छत्र सिंहासन भूमि दान मूले अनेक द्रव्य यौतुक देले महिपाले आरे कदुहिता विवाह से बेदीरे करी हेति प्रहेति से दुई परमा सुंदरी लाजा होम सारी विवाह विधि से सकले उठी जरा संध कर दुई की जोड़िले भोकंस राजा तु जदु वंश शिरोमणि अनेक दोष कली मु न चिन्हि न जानी जाया पिता बोलिबाकु भाजन नुहई शरण पशिली दुई दुही ताकु देई मोर सकल संपद अटई तुम्भर शरण सदर बाना बहु कंसासुर बारे अनुग्रह कर मुसिना तोहर सेवक पणरे रख दोष मन धर पुत्र भारी जा सहिते कुटुंब मजेते शरण पशुछि घेनी दुहिता सहिते शुभे प्रतिपाली थिबु मोर बेनी जेमा ताहांकर दश दोष करिब जे क्षमा अनेक विनय करी कहे नर नाहा असमय रे तु बाबू हेबु मोते साहा आज हूँ एबे होइली मुतुम्भर बस द्रोह कर्म कले मुहि न धरिब दोष कंसासुर बोइला बोलो तुम्हे जाहा मोते पंचभूत आत्मा हेला एबे साहा जेते दोष करिथिले सबु पेखिबु दुहिता दुई देलारु दोष गला सबु न जानी मापणे सिना कल मरीष से कथा को विचारिले हेब आउ किस कैसी कर जोड़ी बोले मगध ईश्वर पृथ्वी रे एकमात्र अट तुम्भे वीर कर्म बल कुसिना रणे गले हारी हारी बाजिणी बा क्षत्री व्यवहार एपरी से कथा मने न धर तुह नरपति आंभ तुम्भ आत्मा एक अभिन्न पीरती एहा कहिबेनि जन हेले कोला कोली अक्रूर उद्धव आदि जदु बल मिली जरासंध नृपति की कले पौरस चौठी सप्त मंगला विधि कले शेष जयतु सृष्टि करता विधाता जयतु देव चौवर्ग दाता जयतु देव भियाणत धन जयतु देव नहे ताहान जाहा लिहिथिलु ताहा अन्यथा न होई काहीं मथुरा मगध लोम सही काहीं घटाइण आणी एणु बिहि तोर नाम अच्युतानंद दास मु मोर कर्म बाम
ତେଣୁ ହରିବଂଶ ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖିବାକୁ ମନ, ସାଗରକୁ ଲଙ୍ଘିବାକୁ ମୁହିଁକି ଭାଜନ। ଏଣୁ ବେଦବର କରେ ତବ ପାଦ ସେବା, ସରସ୍ୱତୀଙ୍କୁ ପଠାଇ ପଦ କହିଦେବା। କଂସର ଦ୍ୱିତୀୟ ବାର ଦିଗ୍ବିଜୟ ଓ ସୌଦାସ ନୃପତି ଏବଂ ବାଣାସୁରର ପରାଜୟ ସ୍ୱୀକାର। ଶୁକ ମୁନି କହୁଛନ୍ତି ପରୀକ୍ଷା ଶୁଣନ୍ତି, ହରିବଂଶ ପୁରାଣ ଯେ ପବିତ୍ର କୀରତି। ସରିଲା ବିଭାସ ପତ ମଙ୍ଗଳା ଚଉଠି, 8 ଦିନ ଦିଗ ବିଜେ କରିବାକୁ ଉଠି। ଲୋମସ ବୋଇଲେ ଶୁଣ କଂସାସୁର ରାୟ, ଆଗେ ଅଶ୍ୱଗୋଟି ମେଲି କର ଦିଗ ବିଜୟ। ମୁନିଙ୍କର ଆଜ୍ଞା ମାନି କଂସାସୁର ବୀର, ଅଶ୍ୱ ଭିତରୁ ଆଣିଲା ବାଛି ହୟବର। ନୀଳବର୍ଣ୍ଣ ସେ ବିଶୁଦ୍ଧ ଅଶ୍ୱ ସିନ୍ଧୁ ଜାତି, 5 ବରଷ ବୟସ ନୀଳ ରତ୍ନ କାନ୍ତି। କପାଳେ ଧବଳ ଚାନ୍ଦ ଉଜ୍ଜ୍ୱଳତା ପାଦ, ସର୍ବଗୁଣେ ସୁଲକ୍ଷଣା ନାହିଁ ତା ବିରୋଧ। କଂସ ରାଜାର ଛାମୁରେ ଦେଲେ ଅଶ୍ୱ ନେଇ, ମଣ୍ଡିଲେ ସେ ଅଶ୍ୱଗୋଟି ନବରତ୍ନ ଛାଇ। ମୁକୁଟ ଶିରରେ ମୁଖେ ସୁନା କଢ଼ିଆଳ, କଣ୍ଠେ ଲମ୍ବାଇଲେ ଅଷ୍ଟରତ୍ନ ପଦ୍ମମାଳ। ଦେବାଙ୍ଗ ଝିନ ବସନ ପାଟର ସିନ୍ଧୁଆ, ନୀଳମେଘି ପାଟ ଇନ୍ଦ୍ର ଗୋବିନ୍ଦ ଚାନ୍ଦୁଆ। ବୀରସୁର ନାଗ ଶ୍ଵେତ ଚାମରେ ସେ ଶୋଭା, ପ୍ରବାଳ ବୈଦୁର୍ଯ୍ୟ ଜ୍ୟୋତି ଦିନକର ପ୍ରଭା। 3 ପାଟ ଛତ୍ର 400 ବିମଳ, 7 ସହସ୍ର ଆଲମ ବିଚିତ୍ର କମଳ। 60 ସହସ୍ର ଛାମୁରେ ବୀର ବାଜା ବାଜେ, ପ୍ରଳୟ ଜଳରେ ଯେହ୍ନେ ସିନ୍ଧୁ ଗଳ ଗାଜେ। ଅଶ୍ୱ ପଛେ ମଣି ମାଣିକ୍ୟର କେରି, 10 ଲକ୍ଷ ପଦାତିକ ସୈନ୍ୟ ପଟୁଆରୀ। ସୁଲକ୍ଷଣ ସିନ୍ଧୁ ଜାତି ଅଶ୍ୱ ଚଳାଇଲେ, ବେନି ମାସ ଅନ୍ତେ ରାଜା ସଇନି ଚଳିଲେ। ପାଛୋଟି ଯେ ଜରାସନ୍ଧ ରାଜା ଯାଇଥିଲା, 5 ଯୋଜନରୁ ସେହି ବାହୁଡ଼ି ଅଇଲା। ଅନେକ ରାଜାଙ୍କ ସୈନ୍ୟ କଂସ ସଙ୍ଗେ ଚଳି, ନର୍ମଦା ନଦୀର କୂଳେ ସର୍ବେ ଯାଇ ମିଳି। ବୀରତୁର ଶବଦେ 3 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କମ୍ପଇ, ସେ ଘୋର ଶବଦ ରାଜା ମାନଙ୍କୁ ଝାମ୍ପଇ। ଜରାସନ୍ଧ ରାଜା କୃତ କଂସ କଲା ଜୟ, ଶୁଣି ନୃପତିଙ୍କ ମନେ ଜାତ ହେଲା ଭୟ। ଧନ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର ଘାସ ଅନ୍ନ ପାଣି, ସନ୍ଧାନ ଦେଇ ବାଟରେ ଯୋଗାନ୍ତି ତାଣି। କାମାକ୍ଷା ଦେଶ ନୃପତି କାମେଶ୍ୱର ରାଜା, 10 କୋଟି ଅହି ଦେଇ କଲା କଂସ ପୂଜା। ଉଡ଼ଙ୍ଗ ଦେଶ ନୃପତି ବୀର ବେଲାଉଳ, 5 ସହସ୍ର ଅଶ୍ୱ ଦେଇ ସେବେ ପାଦ ତଳ। ଦେଲାକ ଦେଶର ହରି ତୁରଙ୍ଗ ଯେ ରାଜା, 10 ସହସ୍ର ରାଜା ଘେନି କଲା କଂସ ପୂଜା। କନାଉଜ ଦେଶ ରାଜା କଳିଙ୍ଗ ନୃପତି, କଂସକୁ ଦେଲା ସୁନ୍ଦର ଲକ୍ଷେକ ଯୁବତୀ। 100 ରଥ 5 ସହସ୍ର ସାରଥି, ଆବର ଦେଲା ପଦାତି ଅଶ୍ୱମତ ହସ୍ତି। ବହୁମୂଳ ପର୍ବତର ରାଜା ସନ୍ନ୍ୟାସୀଏ, 10 ସହସ୍ର ଅଶ୍ୱ ଘେନି ସେବେ କଂସ ପାଏ। ମରହଟ୍ଟା ଦେଶର ଯେ ପ୍ରଚଣ୍ଡ ନୃପତି, 7 ଶୃଙ୍ଗେ ବିଜେ ଘେନି 7 ସହସ୍ର ହସ୍ତି। କଂସ ବିଜେ ବାରତା ସେ 4 ମୁଖୁ ଶୁଣି, 10 ସହସ୍ର ହସ୍ତି ଦେଲା ଛାମୁରେ ସେ ଆଣି। 4 ଦିଗରେ ଅନେକ ନୃପତି ଅଛନ୍ତି, 96 ସହସ୍ର ତହିଁ ବିଖ୍ୟାତ ନୃପତି। ଜମ୍ବୁ ଦ୍ୱୀପରେ ଅଛନ୍ତି ଯେତେକ ରାଜନ, ଜରାସନ୍ଧକୁ ଖଟନ୍ତି କର ଦେଇ ଧନ। ହାରି ଜରାସନ୍ଧ ହେଲ ଦୁହି ତାକୁ ବିଭା, ପୁଣି ଧନ ଥୋଇ କଂସ ଆଗେ ହେଲା ଉଭା। ମଣ୍ଡଣୀ ଅଶ୍ୱକୁ କଂସ ଆଗରେ ଚଳାଇ, ସକଳ ସୈନ୍ୟ ପଛେ ଅଛନ୍ତି ଗୋଡ଼ାଇ। ଅତି ବେଗେ ସେହି ଅଶ୍ୱଗୋଟି ଚଳିଗଲା, ସୌଦାସ ନୃପତି ଗଡ଼ ନିକଟେ ମିଳିଲା।
प्रतापी से महाराजा अटई निर्भय। ब्रह्मरुद्र इंद्र कुजे नाही तार भय। बारता पाई सौदास नृपति भालई। एमंत समय जाई मंत्रिता जणाई। मथुरा नृपति कंस दिग विजय कला। सबु राजा साधी जरासंध को जिणिला। जरासंध आदि जेते बलवंत राजा। समरे हारी सकले कले कंस पूजा। लक्षणवंत से को आगरे चढ़ाई। पछे पछे अछंती से समस्ते गोड़ाई। पृथ्वीर भितरे जेते राजांकर सैन्य। समारोहे आसीछंती संगे घेनी धन। 84 सहस्र माड़ी आसुअछि बल। धूमघाते नदी सई रविंक मंडल। संगते ता अष्टमल होइछंती सखा। कि जानी से दिशुछंती अनଳର शिखा। कोटि इंद्र हेले तांकु न पारिब जिणी। शुणी राजा मंत्री बाणी मने मने गुणी। तू अटु मोहर मंत्री राजकु कारण। विचारी बुझी कहिबु सिना एही क्षण। मंत्री बोइला भोदेव धंदे तोर इच्छा। संधि करी बाता संगे राज्य हेउ रक्षा। कंसासुर संगे बाद कले नाही जस। एड़े संपद अळपे जीव सिना नाश। मंत्रीर वचन जेहू राजा करे हेळ। निश्चय जाणिम तांकु घोटे आसी काळ। राजा को मंत्री जेवे न कहई सुबुद्धि। निश्चय नाश जाई तार अर्जिला समृद्धि। मंत्री बोले राजा माने कले प्रीति जोग। अचलाचल लक्ष्मी की घेनी करे भोग। शुणिन राजार मन संतोष होइला। संधान घेनी कंसर पछे गोड़ाइला। राजार विलंब देखी कंसर सैन्य। समस्ते एक होइण चढ़ाइण गुण। 14 पाणी द्रव्य लक्षे भार साजी। संगे घेनी चले 10 सहस्र चोखा बाजी। 3 सहस्र मत हस्ती अलंकारे रंजी। करी कुंभ मानंकरे सोन अछि खंजी। नेत पाटर काछेणी सबु जाक नुआ। मढ़ियाल नियंती 60 सहस्र भार बुहा। अनेक जे उपहार संगे घेनी राए। अध बाटे पूजा करे जाई कंसराए। गंडुकीर कूले मणि कुंडली पर्वत। मणि भद्र हस्ती तहु होई अछि जात। सेही पर्वतर तले सौदास राजा। अध बाटे उपहार देई कला पूजा। बेल 5 घड़ी माने कंस भेट पाई। देखी कंस राजा चित्त आनंदित होई। सौदास संगे कंस होइला मैत्र। मित्र पणे बसिले से होई एक चित्त। देश काल वाक्य पढ़ी नदी रे पशिले। बेनिजन कोला कोली संभाषण हेले। प्राणे प्राण मज्जी एक आत्मा से ही कले। आहार मारी से एक पलंके सुतिले। 5 रात्र तही तहु कंसासुर जाई। शुणी तो नामी पर्वते प्रवेश हुई। बाणासुर नामे तही असुर राजन। सहस्रेक भुज एक तनु बलवान। 18 खौहिणी बल तटई। स्वर्ग मर्त्य पाताल रे जिणंता के नाही। तार देहे अग्नि पाणी शस्त्र न काटई। कुभांडक नामे मंत्री ताहाकु खटई। भूत भविष्यत वर्तमान से जानई। एघेनी मने काहाकु सेही न गणई। कंस दिग विजय राजा बारता पाइला। बाटरु ता पाट सो बांधी घेनी गला। चारे आसी जणाइले कंसर छामुर। तोर दिग विजय असो नेला बाणासुर। असुर संगे भोदेव जेते सैन्य थिले। थोकाए मारी थोकाए धरी घेनी गले। शुणी कंसासुर राजा कोप भर होई। काल सर्प जाणीन से गर्जिण उठई।
ଅଧର ପୃଷ୍ଠ କରିଣ ଛାଡ଼େ ସିଂହରଡ଼ି ବିନ୍ଧ୍ୟଗିରି ପର୍ବତ କି ପଡ଼ୁଅଛି ଝଡ଼ି କଂସାସୁର ବୋଇଲାରେ ପୁରିଲା ତ କାଳ ସଞ୍ଜମଣିପୁରକୁ ସେ କଲା ଅନୁକୂଳ ଏ ମୋହର ମହିମା କି ଶୁଣି ନାହିଁ କର୍ଣ୍ଣେ କେଉଁ ବାପୁଡ଼ା ଗରବ ବହିଲା ତ ମନେ ତାର ରାଜ୍ୟ ଯାକ ସବୁ କରିବ ହିଁ ଧ୍ୱଂସ ତିଳ ପ୍ରମାଣ କରିଣ କାଟିବି ତ ମାଂସ ଅଷ୍ଟମଲେ କହ କିମ୍ପା ତୁନି ହେଉଅଛ ଡଗରା କହିଲା ଯାହା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଶୁଣୁଛ ତା ରାଜ୍ୟ ଉଜାଡ଼ ଗଡ଼ ବେଢ଼ ବେଗ ହୋଇ ତିଳେ ଉପ୍ରଧନ କର ଭାବେ ସବୁ ଯାଇ ରଥ ଗଜ ଯାହା ପଡ଼ିବ ରେ ଆଗେ କ୍ଷଣେ ନ ରଖି ମାରିବ ଧରି ତୁମ୍ଭେ ବେଗେ ଯେତେକ ଯୋଦ୍ଧା ଦେଖିବ ତାହାଙ୍କୁ ମାରିବ ଦୟା ଉପ୍ରୋଧ କାହାକୁ ତିଳେ ନ କରିବ ଆଜ୍ଞା ପ୍ରମାଣେ ତାହାର ଅଷ୍ଟମଲେ ଗଲେ ସତେପୁର କରି ତାର କଟକ ବେଢ଼ିଲେ ଅକଳ ମହାରାଜ୍ୟ ସେ ବହୁତ ପାଟଣା ମଞ୍ଚ ଭୁବନକୁ ସେହି ପୁର ଜଗ ଜିଣା ସେ ନଗ୍ର ଭିତରେ ଯେତେ ଲୋକ ପୁରିଛନ୍ତି କାମଦେବ ପ୍ରାୟ ସେହି ସମସ୍ତେ ଦିଶନ୍ତି ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଅଛନ୍ତି ସେ ଦିବ୍ୟ ସ୍ଥାନ ପାଇ ରାଜ୍ୟ ଭିତରେ ତାଙ୍କର ଆନ ଭୟ ନାହିଁ କଟକର ଦୀର୍ଘ ପ୍ରତି ନ ମିଳଇ ଅନ୍ତ ଆପେ ଭିଆଇ ଅଛନ୍ତି ତାହା ଉମାକାନ୍ତ ଅଷ୍ଟାଦଶ ଯୋଜନତା ପୁର ଆୟତନ ଏତେକ ବେଢ଼ି ରହିଲେ କଂସ ରାଜା ସୈନ୍ୟ ଦ୍ୱାର ନିରୋଧନ୍ତେ ଥାଟ ପଶିଲେ ଭିତରେ ତିଳେ ଛଡ଼ା ନାହିଁ ଥାଟ ରହିଲେ ନିର୍ଭରେ ଏଡ଼େ ପୁର ସତେ ପୁର କରିଣ ବେଢ଼ିଲେ ଦେହ ଦେହ ଲଗା ଲଗି ହୋଇ ନ ଛାଡ଼ିଲେ ସୁଯୋଗେ ବାହାରେ ଯେତେ ସୈନ୍ୟ ରହିଥିଲେ ସେଠାରେ ଜୀବନ୍ତ ଧରି ତାଙ୍କୁ ଶୂଳି ଦେଲେ କଟକେ ପଶିଲେ ଯାଇ ଯଦୁ ବଳ ବଳେ ହାଟ ବାଟ ଜୁର କରି ଧନ ବସ୍ତ୍ର ନେଲେ କଂସାସୁର ପ୍ରସାଦେ ସେ ଅଟନ୍ତି ନିଶଙ୍କା ଘରେ ଘରେ ପଶି ସବୁ କରାଇଲେ ଡକା କେହୁ ଅନ୍ୟ ଅନି ହୋଇ ବାଟ ଜଗିଛନ୍ତି ବାହାର ଗଡ଼ ଦ୍ୱାର ସେ ପକାଇଲେ ମନ୍ଥି ତାର ରାଜ୍ୟ ଯାକ ସବୁ ହେଲା ହାଲ ହୋଳି କଟକ ଯାକେ ସବୁରି ପଡ଼ିଲା ବୋବାଳି ବାଣାସୁର ଆଗେ ଯାଇ ଚାର ଜଣାଇଲା ତୋହର ରାଜ୍ୟ ତୁ ଏବେ ସମ୍ଭାଳ ବୋଇଲା ମଥୁରା ଦେଶ ନୃପତି ଉଗ୍ରସେନ ବସ୍ତ୍ର କଂସ ନାମ ତାର ତାକୁ ନାହିଁ ସମକଛ ଅକଳିତ ଯୋଦ୍ଧା ସେହି ରଣେ ରଣ ରଙ୍କା ବ୍ରହ୍ମା ରୁଦ୍ର ଇନ୍ଦ୍ରକୁ ହିଁ ନାହିଁ ତାର ଶଙ୍କା ଦିଗ ବିଜେ କରୁଛି ସେ ସମଦଣ୍ଡ ବହି ନବଖଣ୍ଡ ମେଦିନୀରେ ଜିଣନ୍ତାକେ ନାହିଁ ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ଆଦି କରି ଯେତେକ ସୈନି ଅନେକ ରାଜାଙ୍କ ସୈନ୍ୟ ସଙ୍ଗତରେ ଘେନି ସହସ୍ରେ ପୁର କରି ତ କଟକ ବେଢ଼ିଲେ ଘର ଦ୍ୱାର ଭାଙ୍ଗି ସବୁ ରାଜ୍ୟ ଉଜାଡ଼ିଲେ ଏହି ସଙ୍କଟୁ କିପରି ଆମ୍ଭେ ହେବୁ ରକ୍ଷା କହିଲୁ ଛାମୁରେ କର ଯେ ତୁମ୍ଭର ଇଚ୍ଛା ଶୁଣି ବାଣାସୁର ରାଜା ପ୍ରଜ୍ୱଳିତ ରାଗେ ମୋହର ସୈନ୍ୟ ସାଜରେ ବୋଇଲା କବେଗେ ରଥ ଗଜ ପଦାତିକ ଅଛନ୍ତି ମୋ ଯେତେ ସମସ୍ତ ସଜ ହୁଅନ୍ତୁ ଯେ ଯାହାର ମତେ ପାର୍ବତୀର କାନ୍ତ ମୋତେ ବର ଦେଇଛନ୍ତି କେବଳ ଶତ୍ରୁକୁ ମୋର ଅଛଇରେ ଭୀତି ହର ପାର୍ବତୀ ଯେ ଦୁହେଁ ମୋତେ ବର ଦେଲେ करे धनु देई पुत्र बोलिण बोइले अलौकित बर मते देले देवराज एक शरीर मोहेला सहस्रे कभुज पुत्र नाती कुटुंब ही अछंती मो जेते असंख्य गोचरता कहिबई केते मंत्री बोइला भो देव मोर बोल शुण शिव बर देले तते कथा प्रमाण न विचारी किंपा तुम्भे कर एड़े रोष
अविचार युद्ध कले नाही तही जस कंसासुर संगे जेबे करिबु तु युद्ध जिणी पारिबु कि राजा भल करी बुझ जे काल नेमि ब्रह्मा को कला दिने माया से जन्म होइछि धरी कंसासुर काया सबु देश रे हेलाणी सेही अधिकारी विष्णु बिना न केही न पारिब मारी तुम्भंकु बर देइछि जेउ शूल पाणी ताहांक बरे कंस नृपति की जिणी पुणी अष्टमले तार होइछन्ति सखा कोटि इंद्र हेले जिणी पारिब से एका स्वर्गपुर सुरपति पाताले बासुकी काहारी हस्तरे कंस केबे मरईकी अटंती जे बण अष्टमले रण रंका चंद्र सूर्य रुद्र इंद्र रण रे निशंका सात वंश जादव ही अछंती ता संगे इंद्र ब्रज न काटई से मानक अंगे नवद्वीप मध्य जेते राजांक सैन्य संग्रामे जय कलाणी से कंस राजन रथ गज अशोभेनी संगे सबुराए भोदेव तुम्भे बळे की ताकू करी जये हुतासन मध्य तुम्भे पिपस किस पाई समाधि करिबा किबा सैनी मराई निश्चय कहुछि मुहि जाने था गोसाई मो कथा न कले जस तुम्भर जे नाही मो बोल तुम्भंकु जेबे न पाइबो नाथ लोक मुखे लज्जा निश्चय पाइब पश्चात बाणा बोल ईश्वर देइछन्ति बर सदाशिव परसादे काहाकु मडर पार्वतीଙ୍କ ठारू मुहि क्षीर पान कली तेणु जे मुहि अजर अमर होइली विश्वनाथ महाप्रभु आज्ञा देइछन्ति मोर अंगे शस्त्र मान न भेदिब क्रांति मंत्री बोइला भोदेव कहिल जे कथा समर भूमि रे काले हुई अन्यथा असद मार्गे की देखूं देखूं प्राणी जीव आज्ञा अवज्ञा हेले कि देवंकु कहिब तुम्भे जे बोइल नहे समरे मु बद्ध ईश्वर बरे कथा नुहई कि साध्य अछंती जे तुम्भ पुत्र नाती प्राण सखा एमाने मले तुम्भंकु के करिब रक्षा रथ गज पदातिक हेले निशूसन एका जणे थाई किस करिब राजन आबर कथाए राजा कहिबा मणाई केते नाश जाइछन्ति शिव बर पाई पूर्वे लवण असुर बर पाइथिला शत्रुघ्न रूपे ताहाकु श्रीहरि माइला अन्यथा होइले तेड़े बड़ बर पुणी कालक रूपे माइले ताकु चक्र पाणी तारकासुर को बर देले कईश्वर से बर अन्यथा कला कार्तिक कुमार सदाशिव बर देले शुंभ निशुंभंकु बिना युद्धरे माइले श्रीहरि ताहांकु महिषासुर को बरे देले त्रिपुरारी ताहाकु माइले दुर्गा घोर युद्ध करी बहिलोचन को बर देले काशीवासी माइले मालती कन्या रूपे ब्रह्म राशि विश्रवा ऋषिर पुत्र रावण असुर ईश्वर से भी पाइला अक्षय जे बर 56 गंडा जुग को बर देले धाता राजा राजेश्वर होइथिला दशमथा एड़े बड़ बर गला अड़पके नाश मध्यरे गड़ समुद्र खाई चौपास लंका विध्वंसी माइले यांकु राम राए 56 गंडा जुगर आयु गला क्षये अति उग्र हुअन्ते से धर्म न सहिला विष्णु देवता ताहाकु अखड़े माइला नम्रता गुणटी थिले नाही केभे नाश इह पर लोक जस अन्ते स्वर्गवास धनवंत प्राणी जेबे नम्रता हुई अचलाचल लक्ष्मी से सुलभे भुंजई।
इह लोके तृप्त तार परे क्षय नाही जीव थिबा जाए तार ऐश्वर्य थाई केहि रिपु विनाश न कर इता देह भोदेव तु पुण्यवंत बारे हास आपणार अंतर्गते विचार तु एहा दीन बंधुर थाई जे ताठारे सुदया न बुझ कार्य कलेटी हेब सर्वनाश तुम्भर तो महाभाग्य अटे हे नरेश कंस सन्निधि की अणाओ आबर अष्टरत्न हस्ती दिय उपहार पंडित होई आम्भे जे न्याय पथ थिबा अन्याय करी संपद किंपा हराइबा बाणासुर बोइला मु करी अछि दोष छामुकु गले करिबनि कि मते रोष दिग विजे पाट घोड़ा अणाइली धरी अश्वशाळे बंधाइली अति जत्न करी तांको पाखकु जिबाकु मोर मुह नाही धन रत्न अश्व नेई संधि कर जाई मंत्री शिरोमणि तुझे अट पुण्यमय तोर बुद्धि बळे मोर राज्य जे अजय ऐश्वर्य भोग कर निश्चिंते राज्य हानि लाभ भार दे तोर हस्ते राजा होई जेबे मंत्री कथा को न शुणी मंत्री होई न भांगई जेबे राजा वाणी धनवंत होई जेबे बादे करे इच्छा सेवक होई भांगई जेबे स्वामी शिक्षा अहंता भावे परकु करई जे नाश कोटि कोटि लक्ष्मी थिले अळपके ध्वंस तू ही महामंत्री मोर राज्यर करता तोते न विचारी मोर अछि केउ कथा तोहर मन को जहा सहिता कर से कथारे विरोध जे नाहिटी मोहर राजार वचने से ही मंत्री जे कुभांड प्रबोध करी रखाई निज समदंड अनेक हाथीर थिंकी घेनी संगतरे दिव्य युवती रतन धन सते भारे दंड सिंहासन देव अंग वस्त्र घेनी उपहार बही नेले अर्बुदे सईनी धन रत्न घेनी चली जाए मंत्री बेगे बाग धरी अशोकु जे चढ़ाइला आगे कंसर छामुरे नहीं सबु द्रव्य देला विनयी होई तापासे पड़ी न सोइला कृतांजलि होई पुणी विनय रे कही बाणासुर को शरण रख नर साई गुणवंत मंत्री यही वचन बोइला मंत्रीर वचने कंस प्रबोध होइला कंस बोइला के बण राज राजा एही केसी बोले बाणासुर मंत्री अटई बाणासुर राजा जानी दोरहा होइला तेणु से तुम्भ छामुकु डरे नइला मंत्री की बर गिला से समाधान पाई आज्ञा देबा आम्भे बे आसु नर साई कंसासुर बोले जेबे मंत्री जोगा थिब सेही राज्य को काहे से प्रमाद पड़िब मंत्रीर वचने आम्भे छाड़िलु प्रमाद सुखे थाउ बाणासुर न पाउ विषाद एते को बोली अशोकु देला कमेलाई धातिकारे कंस देला दंड को चढ़ाई जय गगनर जय गगनर लिंग जय तु देव सहस्र किरण तोंग सप्तांशुकु कुट तोर उठे सप्त शिखा अनंत ब्रह्मांड मध्य पुरी अछि रेखा अलेख व्याहत तु ब्रह्मांडर स्वामी किटु ब्रह्म परिजन्ते तु अंतर जामी नव कोटि पाखुड़ारे शोभा पद्म दंड निमिषके बुलु नाथ कोड़िए ब्रह्मांड सकल जीवर तुही अटु चक्षु दानी बिहंता पुरुष तुही करु लाभ हानि
कालांतक जुगांतक प्रलय तो कर्म तोर करे नाथ देव मध्य ध्यान धर्म एकत्र करथ चाली शोभा नव सृष्टि तोहर आह्लादे थांती जीव कोटि कोटि समुद्र मंथनु सप्त असौ पूजिले तोर रथे थाई सप्त ब्रह्मांड भ्रमिले छाया माया कांत नाथ तू अति निर्मल तोर बलवंत तेजे शशांक मंडल प्रचंड चंड तो ज्योति अत्यंत चपला क्षण करे भ्रमी पारु तुमे रुमे खोला जे शपथ अश्व तोर रथे थाट जोची जन्म मरण बाधा न जानती किछि जलस्थल नळर नाथ तु कारेणी निराधार पुरुष तु देव अंतर्जामी बिनता नंदन वीर सारथी तोर थे निमिषके भ्रमुनाथ तुझे शून्य पथे तू ही जेबे नाथ उदे नही गगन ब्रह्मार सृष्टि चरिब न पाई जीवन तुम्भे जेबे गगन रे उदे न हुअंत राति बिना दिन आउ हुअंता केमंत तू उदे नहिले हेब संसार अंधार निरंजन देवता तू नित्य निराकार देवंक उपरे अटु तू ही देव स्वामी तोर महिमा अजणा तू ही अंतर्जामी अकारण कारण तू अनाथर नाथ पवन व्यग्र तोर एक चर रथ तो सकु एक भेड़ा 60 सहस्र जुण प्रथम रे 8 कोटि उदित किरण से किरण ज्वाला देव न पारिले सही चतुर्दश ब्रह्मांडर लोके देले दही जीव जंतु मान जेते सबु गले क्षय सपत समुद्र जाक हेला अग्निमय महाविष्णु ईश्वर जे कले तोते स्तुति प्रसन्न होइलु तु ही धरी शांत मूर्ति संसार रखिबा पाई कलु तु ही दया तू ही जे छेदन कलु आपणार काया कुंदरे बसी किरण मान कटाइलु सकल जीव जंतु को स्वामी तू रखिलु सहस्रे किरण षड भाग करी बांटी षड ऋतु आत जात करी नव सृष्टि बसंत शिर शिशिर हिम ग्रीष्म वर्षा ए षड ऋतुरे सबु किरण तो मिशा शरद ऋतुरे 2 सतत किरण हिम ऋतुरे जे सते 72 जान शिशिरे तोर किरण 725 बसंत किरणे तोर विशाखे प्रकाश ग्रीष्मे 270 किरण हुई बरसारे 210 विकसई एमंते षड ऋतु किरण विभाग दिवसे भ्रमीण तोर मुहूर्ते कराग अशेष महिमा नाथ कहन्ते न सरे सुधारस भोगी तू ही निरते संसारे अंधकार कष्ट एका तू ही दही पारु उत्पत्ति धारण तू ही बांछा कल्प तरु तिल तंडुल देई जे करे तोर पूजा सप्तद्वीपा पृथ्वी रे हुई से राजा मन वाक्य स्मरण जे करे तोर नाम धन पुत्र लभई से पुरईता काम रोग शोक बाधा आदि सबु करु नाश जाहार जे मन बांछा लभई अवश्य अनेक पुण्यर बळे जे तोते सेवंती सते जन्म परिजन्ते न लागे दुर्गति तोर महिमा नाथ कहिबे विबुध अभिकार नाथ तोर सबु कार्य सिद्ध मोर दोष आहे नाथ करिबा उपेक्षा सर्वभूत अंतर्जामी कर तुम्बे रक्षा न लागू जे किछि जम दंड बाधा भय अनुग्रह सागर हे होइबा सदय संसार सागरु नाथ कर मते पार अति गहन शास्त्र ए गभीर सागर
अनीति अकीर्ति करे संग दोष पशी मानव शरीर नाथ पाई अछि आसी तुम्भे जान नाथ मोर पूर्व जन्म कथा निज भूमि न पाई मु पाउअछि व्यथा पाप ज्ञान खंडी बहे सद ज्ञान देई जे मोहर निज स्थान पाई विजे मोहि भक्ति घेन भो नाथ मागुअछि बर दिन कर नाथ मते अनुग्रह कर तुम्भे जेबे आज्ञान करिब देव स्वामी सहस्र बार तुम्भंकु कहूछि प्रणामी स्तुति करुअछि उभा होई तो छामुरे दईनी हेउछि रख छाया साई बारे मोहर नाम अच्युत मुअति पामर केवल भरोसा करिअछि तो पयर कंस सहित भीष्मंकर युद्ध और मित्रता शुक मुनि कहती हो परीक्षा तु शुण आद्य खंड बाणी हरिवंश जे पुराण बाणासुर मंत्री मुख चाहि बोले कंस तो राजा को डाकी घेनी आस मोर पास कंस मुख शुणी मंत्री बेगे गला धाई बाणासुर को कहिला सकल मणाई ओइला से बाणासुर मंत्रीर संगत सहस्र भुजे कंस को कला दंडवत आसे कंस उठी ताकू धरी कला कोल आसने बसाई बोले आहे महिपाल सहस्र भुज तुम्भर होइला के मन्ते बाणासुर बोले हर बर देले मते बहुत कष्ट से बिली मुहर पार्वती अनेक काले प्रसन्न हेले पशुपति करे डंबरु बजाई वृषभ पिठी रे गंगा देवी मौड़िले जटार भितरे बामांगे पार्वती देवी पाउछंती शोभा बोइले रे बाणासुर बर माग देवा मु बोइली नाथ मते करिबा अमर अस्तु हेउ बोइले से भोला महेश्वर संतोषे पार्वती देवी कले क्षीर दान सहस्रे भुज तोहर हेउआरे बाण आजि ठारु आंबर तू होइलु तनय तिनि भुवन रे तू ही होइबु अजय सहस्र हाते सहस्र शस्त्र को धरिबु एकाथर करे ताहा तू मारी पारिबु एमंत कही अंतर हेले देव देवी तेणु तिनि पुर लोके मोर पाद सेवी न जानी मु तुम्भ सोनेलिया हो राए पछे जानी मंत्री संगे पठाइली हए लज्जा भरे न आसिली तुम्भर पासकु तुम्भ आज्ञा पाइण मु ओइली एठाकु कंस बोइला भेजे होइलु प्रसन्न सुखे रही राज्य तोर कर तु राजन एमंत कही मेलाणी देई कंस राय मेली देला से लक्षण बंत पाट दय हस्तिनापुर मध्यरे से अश्व पशिला विचित्र बीर्ज नामे से राजे राजा थिला चार जण आइला जाई नृपति छामुरे कंस नामरे नृपति मथुरा नगरे उग्रसेन राजार से अटई नंदन दिग विजय करुअछि संगे घेनी सैन्य पाट सोमेली अछि आगरे ताहार पछरे गोड़ाई छंती सैन्य पार जरासंध सौदास नृपति जिणिला बीणासुर को जिणिण ए पुरे पशिला अशोगटी आंभपुरे अछई मणिमा नृपति बोइला ताकू धर हो जाणीमा अश्वमाळे बांधी रख अति जत्न करी देखिबा ताहार केते सैन्य से किपरि मंत्री की कह जा जाई साजु मोर सैन्य सात अखोहिणी मोर बल विद्यमान न जाने कि मोर नाम उग्रसेन सुत विचित्र बीर्ज नृपति हस्तिनार नाथ राजांक मौड़ मणि वीरवर जेना
ସାରଥି କି କହ ରଥ ସାଜି ଆଣୁ କିନା। ଏମନ୍ତ କହିଣ ଖରେ ହୋଇଲା କସଜ, ଡଗର ଜଣାଇଲା ଭୂଷୁଣ ଭୋଜରାଜ। ହସ୍ତିନାପୁର ନୃପତି ବାନ୍ଧିଲା ତ ହୟ, ବହୁତ ପୁଣି ପ୍ରତିଜ୍ଞା କଲା ସେହି ରାୟ। ଯୁଦ୍ଧର ନିମନ୍ତେ ଥାଟ କରୁଅଛି ସଜ, ବିଚାରିଣ କାର୍ଯ୍ୟ କର ତୁହ ଦେବରାଜ। କୋପେ କଂସାସୁର ଆଖି କଲା ରଙ୍ଗ ବର୍ଣ୍ଣ, ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କୁ ବୋଇଲା କି ବିଚାର ପୁଣ। କେସି ବୋଇଲା ବେଢ଼ିବା ଯାଇ ତାର ପୁର, କବାଟ ଭାଙ୍ଗି ପଶିବା ଗଡ଼ରେ ତାହାର। କଂସ ବୋଇଲା ବିଳମ୍ବ ନ କର ଯା ବେଗେ, ହାଟ ବାଟ ଘର ଦ୍ୱାର ଭାଙ୍ଗ ଯାଇ ଆଗେ। ଧାଇଁଲେ ସେ ଯଦୁବଳ ରାଜା ଆଜ୍ଞା ପାଇ, ହସ୍ତିନାପୁର ବେଢ଼ିଲେ ତିଳେ ଭୟ ନାହିଁ। ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ଗଡ଼ ଭାଙ୍ଗି ପଶିଲେ ଭିତରେ, ଡଗର ଯାଇ ଜଣାଏ ନୃପତି ଛାମୁରେ। ଶୁଣିନ ବିଚିତ୍ର ବୀର୍ଯ୍ୟ କ୍ରୋଧରେ ଧାଇଁଲା, ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କ ଉପରେ ବାଣ ବରସିଲା। କଙ୍କଡ଼ା ମାସରେ ଯେହ୍ନେ ପଡ଼େ ଜଳଧାର, ତେସନେ ଗଗନୁସର ପଡ଼େ ନିରନ୍ତର। ତିଳେ ନ ଭେଦି ଅଙ୍ଗରେ ପଡ଼ଇ ଉପୁଡ଼ି, କେଶିର ରଡ଼ି ସାକ୍ଷାତେ ମେଘ ଘଡ଼ଘଡ଼ି। ଏମନ୍ତ ଦେଖିଣ ତାର ଗଲା ବେଗେ ଧାଇଁ, କେଶ ମୁକୁଳା କଟିରେ ବସ୍ତ୍ର ନର ହୋଇ। ଭୀଷ୍ମଦେବଙ୍କ ଛାମୁରେ ପଡ଼ି ଗଡ଼ ଘାଲି, ଉଠି ଉଭା ହୋଇ ଉଚ୍ଚେ ପାରଇବ ବାଳି। ଗଙ୍ଗାର ନନ୍ଦନ ଶୁଣି ବୋଇଲେ କି ହେଲା, ରୋଦନ କରୁ କିମ୍ପାଇଁ କି ଦୁଃଖ ପଡ଼ିଲା। ଗଦ ଗଦ ସ୍ୱର ଚାଲେ କରଇ ଉତ୍ତର, ରାଜା ପଠାଇଲେ ମୋତେ ତୁମ୍ଭର ଛାମୁର। ଉଗ୍ରସେନର ନନ୍ଦନ କଂସ ମହାରାଜା, ଦିଗ ବିଜେ କରୁଅଛି ବଜାଇଣ ବାଜା। ମଥୁରା କଟକ ଗୋଟା ତ ରାଜ୍ୟ ଅଟଇ, ପାଟ ଅଶ୍ୱ ଦେଇଅଛି ଆଗରେ ଚଳାଇ। ନୃପତି ପୁଣି କୋପରେ ସେ ଅଶ୍ୱ ଆଣିଲେ, ଯତ୍ନ କରି ଅଶ୍ୱଶାଳେ ବାନ୍ଧିଣ ରଖିଲେ। ଶୁଣି କଂସ ରାଜା କୋପେ ସୈନ୍ୟ ପଠାଇ, ସତେପୁର କରି ଗଡ଼ ବେଢ଼ିଣ ଛଇ। ଅକଳିତ ଥାଟ ତାର ବଳ ଅପ୍ରମିତ, କବାଟ ଭାଙ୍ଗି ଗଡ଼ରେ ପଶନ୍ତେ ବହୁତ। ଚାର ମୁଖୁ ଶୁଣି ରାଜା ପଶିଲେ ସମରେ, ଦେଖି ତାହା ଅଷ୍ଟମଲ୍ଲେ ମହାରୋଷ ଭରେ। ଆଗଭର ହେଲେ ରଥ ଗଜ ପଛ କରି, ନୃପତି ଆଗରେ ଉଭା ହେଲେ ଶସ୍ତ୍ର ଧରି। ଧନୁ ଧରି ନୃପବର ବିନ୍ଧୁଛନ୍ତି ଦାଣ, ତିଳେ ନ ଭେଦଇ ଅଙ୍ଗ ବଜ୍ର ଠାରୁ ଟାଣ। ଦେଖି ଭୟେ ନୃପତିଙ୍କି କିଛି ନ ସ୍ଫୁରଇ, ତୁମ୍ଭ ନିକଟକୁ ମୋତେ ପଠାଇଲେ କହି। ବେଗ ହୋଇ ଆସ ଦେବ ବିଳମ୍ବ ନ କର, ଶୁଣି ମହାକୋପ କଲେ ଗଙ୍ଗାର କୁମର। ରଥକେ ଆରୋହୀ ବେଗେ ମିଳିଲେ ସମରେ, ବିଚିତ୍ର ବୀର୍ଯ୍ୟ ଯେ ସର ମାରେ ନିରନ୍ତରେ। ଛେଲ ଚକ୍ର କୁନ୍ତ ଯଷ୍ଟି ଗଦା ମୁଦଗର, ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ି ହୁଏ ଚୂର। ପର୍ବତ କୁଆ ପଥର ପଡ଼ଇ ଯେ ସନ, ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ଅଷ୍ଟକୂଳ ପର୍ବତ ସମାନ। ରହିଛନ୍ତି ତିଳେ ମାତ୍ର ମନେ ନାହିଁ ଶଙ୍କା, ଦେହେ ପଡ଼ି ନାରାଚର ମୁନ ହୋଏ ବଙ୍କା। ହସନ୍ତି ସେ ଟହ ଟହ ହୋଇ ଆଠ ବୀର, ବୋଲନ୍ତି ମୁଢ଼ା ବୁଦ୍ଧିଏ ନାହିଁ ଯେ ତୋହର। ସୂଚି ମୁନେ ପର୍ବତକୁ ଟାଳି ଲୋଡ଼ୁ ତୁହି, ଏହି କ୍ଷଣି ଯମପୁର ଦେଖିବୁରେ ଯାଇ। ତିନି ଭୁବନ ସାଧିଲୁ ଆମ୍ଭେ ଅଷ୍ଟମଲ୍ଲ, ଆମ୍ଭ ପାଦ ଭରେ ପୃଥ୍ୱୀ ହୁଏ ଦଲ ଦଲ। ନାମ ଶୁଣି ଇନ୍ଦ୍ର ହସ୍ତୁ ବଜ୍ର ପଡ଼େ ଝରି, ଯମଦେବ ତାର କାଳ ଦଣ୍ଡ ଛିଡ଼ି ପଡ଼ି। ଜରାସନ୍ଧ ମହାରାଜା ଡରେ ଦେଲା ଝିଅ, ଯେଉଁ କଂସ ମହାରାଜା ଉଗ୍ରସେନ ପୁଅ। ଦ୍ରୁମିଳ ଦାନବ ମାରି ସାଧିଲା ମହିକି,
ଧନୁଷରେ ସେ ବୀରକୁ କିଣି ପାରୁ ତୁ କି ଆମ୍ଭଙ୍କୁ ତ ଜିଣି ପାରୁ ନାହୁଁ ତୁ ସମରେ। ଭୀଷ୍ମଦେବ ଶୁଣି ଆଗେ ହେଲେ କୋପ ଭରେ ଗଙ୍ଗାନନ୍ଦନ ଅଟନ୍ତି ମହାଧନୁର୍ଦ୍ଧର ପରମ ବୈଷ୍ଣବ ବିଷ୍ଣୁ ଭକତ ଆବର। 8 ଗୋଟା ବାଣ ବାଛି ବିନ୍ଧିଲେ କ୍ରୋଧରେ ଧନୁରୁ ସେ ବାଣ ଯାଇ ମିଳି ଗଗନରେ। ଭୟଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଧରି ଅଇଲେ କଧାଇ ବିଜୁଳି ଠାରୁ ଅଧିକ ତେଜ ବିକାଶଇ। ଛୁରୀ କାତି ଖଣ୍ଡାସର ଶକତି ତୋମର କୋଟି କୋଟି ତା ଭିତରୁ ହୁଅଇ ବାହାର। ଯେସନେ ହାବେଳି ହୋଇ ବାଣ ପଡ଼େ ଯାଇ ତେସନେ ବାହାରି ସୈନ୍ୟ ଉପରେ ପଡ଼ଇ। କାହାର ଛିଡ଼ଇ ହାତ କାହା ଗୋଡ଼ ଛିଡ଼େ ହସ୍ତି କୁମ୍ଭସ୍ଥଳେ ଶକ୍ତି ମୁଦୁଗର ପଡ଼େ। ଗର୍ଜନ କରି ପଡ଼ନ୍ତି ପଳାନ୍ତି କେ ଡରେ ଅଶଙ୍କର ଶିର ଛିଡ଼ି ପଡ଼ଇ ଭୂମିରେ। ରଥୀଙ୍କ ହସ୍ତରୁ ଶସ୍ତ୍ର ହୁଏ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ଭୟରେ ଯାଦବ ବୀର ହେଲେ ଲଣ୍ଡ ଭଣ୍ଡ। କଂସ ନୃପତିର ପାଦେ ପଶିଲେ ଶରଣ ବୋଇଲେ ଗଙ୍ଗାନନ୍ଦନ ବାଣ ଗରୁଟାଣ। ପରଶୁରାମ ପରାର କ୍ଷତ୍ରୀ ଯାକୁ ଗଲା ହାରି ଯାର ଇଚ୍ଛା ମୃତ୍ୟୁ ସେହି ବୀର ଧନୁ ଧରି। ବାଣେ ଦେଖି ଆକାଶକୁ କରିଛି ଉଜ୍ଜଳ ଗଗନରେ ଦିଶୁ ନାହିଁ ମାର୍ତ୍ତଣ୍ଡ ମଣ୍ଡଳ। ଭୀଷ୍ମ ପ୍ରତିଜ୍ଞା ବୋଲି ଯେ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ 8 ଗୋଟି ସରେ 3 ପୁର ଚମକିତ। ମହାବୀର କଂସ ଶୂନ୍ୟ ମଣ୍ଡଳକୁ ଚାହିଁ କ୍ରୋଧ ଭରେ ରଥ ପରୁ ପଡ଼ିଲା କଡ଼େଇ। ପକ୍ଷୀ ପ୍ରାୟ ଉଡ଼ିଗଲା ବାଣ ନିକଟକୁ ଧରିବା ପାଇଁ ସେ ହସ୍ତ ବଢ଼ାଇଲା ତାକୁ। ମହାମନ୍ତ୍ର ବଳେ ବାଣ ମହାବଳବନ୍ତ ବରସୁଚି ଶକ୍ତି ଶୂଳ ଆଦି ନାନା ଅସ୍ତ୍ର। ବାଣକୁ ନ ଧରି ପାରି ଲାଜ ପାଇ କଂସ ମନେ ବିଚାରିଲା ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ଗଲେ ନାଶ। କି ବୁଦ୍ଧି କରିବି ମତେ ବୁଦ୍ଧି ଦିଶୁ ନାହିଁ ଦେବଗଣଙ୍କ ଆନନ୍ଦ କେ ପାରିବ କହି। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ବୀର ତୁହି ଗଙ୍ଗାର ନନ୍ଦନ ଧନ୍ୟ ତୋର ଅସ୍ତ୍ର ଶିକ୍ଷା ଧନ୍ୟ ତୋ ସନ୍ଧାନ। 8 ଗୋଟା ବାଣେ ତୋର କମ୍ପେ 3 ପୁର ଏମନ୍ତେ ପ୍ରଶଂସା କଲେ ଭୀଷ୍ମକୁ ଅମର। ଅଷ୍ଟମଲ୍ଲଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିଲା ସେ ଆସି ସିଂହ ଯେସନେ ଗଜକୁ ବଳେ ମାଡ଼ି ବସି। ଅଚେତନ ହୋଇ ଭୂମି ଉପରେ ଶୋଇଲେ ଭୟରେ ଯାଦବ ବଳ ସଂଗ୍ରାମ ତେଜିଲେ। ଦେଖି କଂସ ରଥ ଚଢ଼ି ହେଲା ଆଗୁସାର ତାହାର ମୂରତି ଦେଖି ଗଙ୍ଗାର କୁମର। ମନେ ବିଚାରିଲେ ଏତ ଅଜେୟ ସଂସାରେ ଜିତକୁ ରଖିଲେ ନେଇ ଶ୍ରୀହରି ପୟରେ। ନାରଦ ମୁନି କାଳେ ହୋଇଲେ ପ୍ରବେଶ ମୁନିଙ୍କୁ ଦେଖି ରଥରୁ ଓହ୍ଲାଇଲା କଂସ। ପ୍ରଣମୀ ବୋଇଲା ମୁନି ମଲେ ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ଏ ମୁଢ଼ା ହୋଇଲା ମୋର ହୃଦୟ କୁଶଲ। ଏହାକୁ ମାଇଲେ ମୋର ସିନା ପୌରୁଷ ଏ ମୁଢ଼ା ଯୋଗୁ ସରିଲା ମୋର କେଡ଼େ ଯଶ। ନାରଦ ବୋଇଲେ ତୁହ ଶୁଣ ଭୋଜପତି ଏ ଭୀଷ୍ମ ସଙ୍ଗେ ତୋହର କରାଇବା ପ୍ରୀତି। କଂସ ବୋଇଲା ପୀରତି କଲେ କି ମୋହର ଜୀବନ ପାଇବେ ଅଷ୍ଟମଲ୍ଲ ମୁନିବର। ନାରଦ ବୋଇଲେ ଏହି କ୍ଷଣି ସେ ଉଠିବେ ଏମନ୍ତ ପ୍ରବୋଧି ମୁନି ଗଲେ ତହୁଁ ଯବେ। ଗଙ୍ଗାନନ୍ଦନର ପାଶେ ହୋଇଲେ ପ୍ରବେଶ ଦୁରୁ ଦେଖିଣ ମୁନିଙ୍କି ଶାନ୍ତନୁର ଶୀଷ। ରଥରୁ ଓହ୍ଲାଇ ମୁନି ଚରଣ ବନ୍ଦିଲେ ଗଙ୍ଗାନନ୍ଦନକୁ ମୁନି ସୁକଲ୍ୟାଣ କଲେ। ଭୀଷ୍ମ ବୋଇଲେ ଭୋ ମୁନି ପଡ଼ିଲା ସଙ୍କଟ ଅନର୍ଥ କରୁଛି ଆସି ଉଗ୍ରେସନ ଚାଟ। ନାରଦ ବୋଇଲେ ଆମ୍ଭେ କରାଇବା ପ୍ରୀତି କଂସ ରୂପେ କାଳ ନେମି ଦୈତ୍ୟ ଉତ୍ତପତି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବିନା କାହାରି ହସ୍ତେ ନ ମରିବ ପ୍ରତାପୀ ହୋଇ ଏ 3 ଭୁବନ ଜିଣିବ।
तू ही साधु वैष्णव कुल चूड़ामणि महादुष्ट प्रकृति राजा उग्र से